हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हम रउर मन के 11th कर इलेक्टिव कोर्स में टोंगरी और पझरा गद्य पद्य संग्रह भाग 1 के पढ़ाब। इकर में हम रउर मन के एगो कहानी पढ़ाब जेकर नाम है हंसा जोरी। हंसा जोरी कहानी जे है डॉक्टर कुमारी बासंती कर लिखल एगो कहानी है, जे कि टोंगरी और पझरा गद्य पद्य संग्रह कर गद्य भाग में संकलित है। ई कहानी बड़ा मर्म स्पर्शी है, जेकर में एगो नारी कर दुख के दर्द के देखावल जाए। रूपा गांव कर गोर नार पातर चिंगिया चुनमुंदरी तेर सुंदराही छोड़ी रहे। जखन अखरा चढ़े गांव कर छोड़ा मन उकर रूप से मुहाए जात रहे। कहे के मतलब रहे रूपा देखे में बहुत सुंदर रहे। रूपा कर बाप नुकसान हो जाए रहे, उकर माए एकला रहे। रूपा रतन के बहुत पतियात रहे। रतन गांव कर एगो बड़ा बढ़िया लड़का रहे, जे कि देखे में बड़ा सुंदरहा रहे, तेल सांवर नियर, काठ फार नियर, काठा पांजाव कर रहे और सबकर मदद करत रहे। बहुत मेहनती और कमियाँ छोड़ा रहे, जेके गांव वाला मन बड़ा मानत रहे। उकर भी माए नहीं रहे, बाप एकला रहे और रूपा रतन के पतियात रहे। रूपा कर माए अपन बेटी संगे रतन कर नाव जोड़ल सुनलक तो उके बड़ा खुशी होलक, काले कि एते सुंदर कमिया छोड़ा उके दमाद रूप में मिलतक, से ले उकर हिया हुलस उठलक। खूब रीझ रंग में रूपा और रतन कर बिहा हो गलक। 8 बरिस बड़ा खुशी खुशी निके सुखे बीतलक। खूब कमालें, खूब खालें, दान दपान हो कर लें, एक ठो सुंदर बेटा हो पालें जेकर नाम राख रहें रमेश। जखन रमेश 6 बरिस कर हो गलक, का जानी केकर नजर ई मनक जिंदगी में पड़ गलक और ओहे दिन से रूपा कर गोड़ उसके लागलक। एक गोड़ फूललक तले दूसर गोड़ हो फूले शुरू हो गलक। दवाई बीरो, झाड़ फूक और मान मनौती गरही कटी सब होलक, मुदा अचूक दवाई नहीं पड़लक। दुयो गोड़ फूल के तोंबा हो गलक। पंचायत अस्पताल कर मलेरिया बाबू उके कहलें कि बेस से दवाई करवाओ, नहीं तो फलेरिया है के आगे हाथी पाँव हो जाए तो कहियो बेस नहीं होगी। अब बीमारी बढ़ते जाते। रूपा कर बड़ा मुश्किल से जिंदगी, बड़ा मुश्किल उकर जिंदगी हो गलक। गांव कर पहाड़ तरिया रहे, जहाँ गांव एगो पहाड़ तरिया गांव रहे, जहाँ अस्पताल तो रहे मुदा समय से न तो दवाई मिलत रहे ना कोनो डॉक्टर आवत रहे। से ले रूपा समय से दवाई खाए नहीं पारलक और उकर तबीयत धीरे धीरे बहुत खराब होवे लागलक। अब तो रूपा 8-8, 10-10 दिन में बीमार पड़े लागलक। उके जोर से जर आवत रहे और उकर मूड हो बहुत बथत रहे। 2 साल तक तो रतन उकर बहुत सेवा करलक, मगर 100 दिन कतना सेवा करी। आगे तो दुयो झन कमात रहें और घरों कर काम करत रहें, बाहरों कर काम करत रहें, मुदा अब रतन एकला हो गलक। घर कर काम, गोबर अंगना, कूटा छाटा, घास पोरा सब काम उके करे पड़त रहे। से ले उ रांधा बाटा और ई सब काम करे के ले एगो छोड़ी मोहिनी के राख लेलक। धीरे धीरे मोहिनी रतन और रूपा कर जिंदगी कर बीच में आए गलक और अब नावे बदे रतन रूपा के पूछे गछे। धीरे धीरे रूपा से उकर माया हो छूटे लागलक और मोहिनी रतन कर जिंदगी में। पूरा पूरी आय गेलक। हिने रतन कर मन रूपा से एकदम उचाट होय गेलक। अब मोहिनी रतन के अपन बस में कइर लेलक। गतर कर बेमारी, सैतिन कर जाला और अपन पुरुष से मिलल तीता अपमान कर चलते रूपा कर रूप कर पानी हो ढरक गेलक। ऊ अधेड़ बुढ़िया तेर होय गेलक और उदबुदाही भी होय गेलक। रूपा कर सुंदरता चइल गेलक, उकर सुरता बेड़ाय गेलक। जने जाए उके कोई होश नहीं रहे। घर और घरवैया बेड़ालक, काम धंधा सब बेड़ाय गेलक। तो एक दिन मोहिनी उके मार पीट के घर से निकलाय देलक। रतन ई बात के जानलक मगर उकर खोजार नहीं करलक। रूपा कांदते कुहकते अपन माय कर घर चइल आलक। उके गोड़ फूलल कर चलते भूती बनी में हो केहू नहीं हेलायना और उके पेट पोसे के चिंता होय गेलक। गांव कर ढेर आदमी झुरैत दिने 6 मसिया जाए ना भाठा मन कमाए ले, मुदा उकर बीमारी के चलते उके केहू नहीं पूछे। हार माइन के पेट पोसे के ले ऊ सारू पहाड़ कर तरे डीह में आपन बासा बांध लेलक, जहाँ कुटासी से ऊ गिटी मन कुचत रहे। रोज 2 बक्सा गिटी कुचत रहे, तब माय बेटी कर गुजारा होवत रहे। अब उकर दुइयो गोड़ फूल के मोट मोट हो जाए रहे, जहाँ हर समय झिनझिनी बथा रहत रहे, जेकर चलते ऊ बेचारी चुकू मुकू हो बैठे नहीं पारत रहे। एगो पखना के पीढ़ा बनाए के बैठत रहे। गिट्टी नापेक में हो उके बड़ा तकलीफ होवत रहे। गिट्टी कर बक्सा तनिक दूर में रहे, जेके बड़ा तरसर उभरत रहे। पहाड़ कर आसे पासे हो औरो आदमी मन गिट्टी कुचत रहे। सारू पहाड़ में गांव कर छोड़ा मन क्रेशर मशीन बैठाए के नहीं दे रहे। गवैया मन पखना फोर के कमाबे खाबे कह के हुए रूपा गिट्टी कुचत रहे। पहाड़ तरे उकर गांव रहे, जहाँ उ रोज आवे जाए नहीं पारत रहे अपन गोड़ कर चलते। सेहे ले ओहे ठिन बासा बांध लेलक। हफ्ता दिन उकर माय कोनो नियर रेंगते टेंगते उकर जगन आवत रहे। 2 दिन रह के घर चइल आवत रहे, काले की घरे छगरी पठरू मन रहें। रूपा अपन जिंदगी में एकदम एकला और उदास हो गेलक। केकरो शादी बिहा चाहे सुंदर जोड़ी के देखत रहे तो उके अपन दिन अपन समय याद हो जात रहे। उके बड़ा अफसोस लागत रहे। रूपा मुरुक कांदत रहे, कलपत रहे और कुछो नहीं सूझत रहे, तो एगो डमकच राग कर गीत गावत रहे। रहली हम हंसा जोरी कोन मुदई दिला तोरी, रहली हम हंसा जोरी कोन मुदई दिला तोरी, कौन रे अभागा मुदई जोरी बिछुरालक। रहली हम हंसा जोरी मोहनी मुदई दिला तोरी, रहली हम हंसा जोरी मोहनी मुदई दिला तोरी, ओहरे अभागिन मुदई जोरी बिछुरालक। यह गीत के ऊ गात रहे और कांदत रहे, दोहराए दोहराए के गातक और कांदतक। बेचारी रूपा कर जिंदगी कतना कठिन हो गेलक। उकर का गलती रहे, बीमारी होलक उकर में उकर का दोष रहे, और उके कितना बड़ा सजा उकर जीवन साथी रतन देलक, जेके कि इतना मानत रहे, इतना पतियात रहे। उकर छुआ तक के हो उ लूट लेलक और उके एकला कर देलक। ई नियर कहानी खत्म होवेला। लेखिका कुमारी बासंती ई कहानी में ई देखाए कोशिश कई रहे कि जब एक संगे 2 जन जीवन साथी बन के रहे ना, तो एगो अगर बीमार पड़ेला, उके तकलीफ होवेला, तो का ले दूसर उके ऐसा असहाय छोड़ देवेला। का रतन बीमार होतक तो रूपा उके छोड़ देतक? का ले समाज नारी कर दुख के नहीं बुझेला? का ले उकर ले कोनो उपाय नहीं करेला? ई सवाल पूरा समाज ले है, पूरा समाज के सोचे के ले है। कहानी बड़ा मर्मस्पर्शी है और सोचे के लिए मजबूर करेला। कहानी कर भाषा शैली और संवाद सटीक है, कहानी कर अनुसार है और वातावरण कर वर्णन तो लेखिका ऐसन कइर हैं जैसे कि पूरा दृश्य आँख कर आगे उपस्थित हो जाएला। कहानी कर कथानक बड़ा सकत है जे कि पढ़े और सोचे के लिए मजबूर करेला। ई कहानी से हमरे के इहो सीख मिलेला कि बीमारी कर इलाज झाड़ फूक ओझा मती से नहीं करवाए के डॉक्टर से करवाए के चाही और समय से करवाए के चाही और समय से दवाई लेवे के चाही, नहीं तो बीमारी बढ़ जाएला तो जीना दूभर हो जाएला और उकर बाद इलाज करवाले हों बीमारी ठीक नहीं होवेला। तो आज हमरे पढ़ली कहानी हंसा जोरी, जेकर लेखिका डॉक्टर कुमारी बासंती हैं। तो आज ले इतने, धन्यवाद।